एक जनी के नया नया शादी भई रहता, पतिदेव ऐसे न कुल मिलल बड़ा। आप लोग अपना पे मत लग जाए। आई खुशी जी आई, अब आई नया नया शादी करा के और इतना न दूरी बनाओ तन जैसा लगा था कि पहले से केहू और बा। औरतिया कहतिया कि रोज रखत हमर से जिया उपास बा, काहे कि सखी रे बलमवा सतवास बा। रोज रखत हमर से जिया उपास बा, रोज रखत हमर से जिया उपास बा। सखी रे बलमुआ सतवास बा, सखी रे बलमुआ सतवास बा, सखी रे बलमुआ सतवास बा, सखी रे। भैया जब जख्मी जी गाना दिहनी में तो पूछने की सतवास में का होला, गार्जियन पूछे सतवास में होता क्या है, हमको तो पता होना चाहिए। तो चाची लोग बोलते हैं जब सतवास में जब साथ में जब लड़का हो जाला तो लोग ने लेको तो कमजोर बा होला ना। चाची बताई ना, होला ना कि रहे दूर कब आवे नहीं पास बा, कि रहे दूर कब आवे नहीं पास बा। थोड़ा सा यार एंजॉय करिए, एंजॉय करिए। सखी रे बलमुआ सतवास बा, सखी रे बलमुआ सतवास बा, बलमुआ सतवास बा। थैंक यू। राजन भैया के जहाँ टीम रहे नो तहाँ बड़ा मजा आवेला। काजी कि चढ़ली जवानी अरे है जुलुम ढाहतिया, ए खुशी मुझे न बेदर्दाई का चाहतिया। ए खुशी से जिया बनो जब वो आवेला आ काम के भी गाड़ता पिया बा है चढ़ली जवानी सितम ढाहतिया, मुझे न बेदर्दाई का चाहतिया। है अगुआ वे के लागता तलाश बा, अरविंद जी के लागता तलाश बा। सखी रे सखी रे बलमुआ सतवास बा, सखी हमारे मित्र हमारे बहुत क्लोजी मित्र हॉट बीट सत्यजीत सरकार की तरफ से हजारों हजार पुरस्कार बा। अल्लाह के सत्यजीत के हमारा तलाश बा, सत्यजीत के क्या हमारा तलाश बा। सखी रे बलमुआ सतवास बा, सखी रे बलमुआ सतवास बा। आवे न भिरिया न धरे कवरिया, जब पशु ने खियावत आप पूछ कुन बतिया त खाला उतिरिया।
अरे भैया हम पूछने की कोनो से तोर चक्कर बात बताओ तो कहता ना ऐसा कोनो बात ना फसौले अगुए बदमाशबा हई फसौले अगुए बदमाशबा कोनो शादी में जब दिक्कत होला तो अगुए कहीं ना कहीं से ठोकाला मैंने पिटालन बोली सुनलन गाड़ी सुनलन होला ना जी लगे हम के फसौले बदमाशबा सखी रे